वोटूं ॾेई मथे कंदासीं जेको माण्हू खारस वारा ऐं जेके मौसूम ॿार आहिनि विझंदा त उनखे शफ़ा थी वेंदी हिन कोईअ मां ऐं साईं उमर पीर जो कमु करायो अथऊं रोज़े जो अंदरि फर्श ॿधराए अथऊं मज़ार मथे कराई अथऊं ऐं साईं जन जे मथां छित ॿधराई अथऊं भलो कमु कयो ऐं खुईअ खे माना तव्हां ज़ाहिर कयो इहा ऐं साईं हिकिड़ो माण्हू आयो सुबुह जे टाइम में उस्ताद महमूद जो पुटु आक़िब नालो अथसि जंहिं चयो अथव साईं उस्ताद महमूद जो पुटु आयो सुबुह साण दरगाह उमर पीर साईंअ ते मूंखे चयईं त मां ख़्वाब में राति ॾिठो आहे त साईं जन हिन लिम हेठां वेठो आहे ऐं अछो जुबो अथसि वॾो ऐं ॾाढ़ी मुबारक अथसि जंहिंसां तूं गॾु वेठो आहीं गुलाम मुस्तफ़ा ऐं तूं चईं थो गुलाम मुस्तफ़ा साईं उमर पीर जी ज़ियारत कर त मूंखे थो साईं उमर पीर थो चए त न अॻ में फ़क़ीर गुलाम मुस्तफ़ा सां मिल पोइ ज़ियारत कर इहो हुन ख़्वाब ॾिठो आहे मां त तॾहिं चयो हिन ई क़बर असां साईं भरिसां ठाहींदासीं भरिसां न हिन जो हक़ आहे अवल हिन ॾे ईंदा माण्हू पोइ हिन खुईअ बेशक बेशक हिन ॾे अवल ईंदा जेकी ॻाल्हि हुई त उहा कयो ज़बरदस्त मुस्तफ़ा घणो ख़र्चो अची वियो आहे साईं तक़रीबन साईं ते 80,000 ख़र्चो अची वियो आहे अंदरि हाणे ठारायो अथऊं कमु करायो अथऊं ऐं हींअर थोरो ॿुध न मुंहिंजो आवाज़ अचे पियो 5 लख जो कमु आहे ऐं जेके सरहदी वारा आहिनि सो हिन असांजे दरगाह में तावन कनि साईं हज़रत उमर पीर साईं जे दरगाह में असां सां तावन कनि ऐं साईं जन जो रोज़ो तयारु थी वेंदो ऐं अलाह साईं ख़ुशि ऐं आबाद कंदुनि अलाह साईं बि ख़ुशि थींदो हा भा जेकी ॻाल्हि हुजे न सलीम रखंदो फेसबुक ते सभु को ॾिसंदो हिते साईं उमर पीर ते जीअं मां आयो आहियां ऐं साईं ते हाज़िरी भरी आहे त मां हिते पीर सखी गुलाम शाह जिलानी घुरायो जेको साईं हिते वाइदो करे वियो उन खां पोइ पीर सखी आसपली शाह जिलानी राणीपुर वारा साईं हिते ख़िताब करे विया ऐं राणी वारा साईं ऐं करूंडी वारा साईं अब्दुल कादिर शाह जिलानी उहो बि हिते वाइदो करे विया उहो बि हाज़िरी भरे ऐं बख़्शल चांडियो नात खानो हिते नातूं चई वियो आहे तमामु बहितरीनु ऐं हिते साईं लोड़े वारो साईं ज़िक्र करे वियो आहे ऐं तमामु बहितरीनु ऐं हीअ असांखे कमु करायो आहे साईं जो ज़बरदस्त ऐं असांखे जेके वस वारा आहिनि इहा अपील था कयूं त असां सां तावन कयो वञे जीअं असांजो रोज़ो ठाहियो वञे बाबा जेके सरंदी वारा आहिनि जेको वंड पुॼे थो जेके सरंदी वारा आहिनि असांखे वंड पुॼे जेको पुॼे उहो ॾेई वञे ऐं मस्जिद लाइ बि असांखे ॾिनियूं वञनि कुझु कयो वञे मदद मस्जिद ठारायूं असां मस्जिद ठारायूं ऐं रमज़ान महीनो भलाणो थो अचे हिते मस्जिद ठाराई वेंदी त निमाज़ पढ़ी वेंदी जुमे जी निमाज़ बि थींदी ऐं वस जेके वस वारा आहिनि जेके बि अमीर आहिनि असांजे भोटीअ जा जीअं अलशेर भुट जा अमरनाथ भुट ऐं जीअं रिस गुलाम रसूल भुट खे अपील थी कई वञे त असांखे कुझु ॾियनि त असां रोज़ो ठाराए तयारु कयूं ऐं रब साईं ख़ुशि कंदुनि ऐं आबाद कंदुनि हा साईं बिल्कुलु ज़बरदस्त अलाह साईं ख़ुशि कंदो जेको बि असां सां तावड़ कंदो उनखे अलाह साईं ख़ुशि कंदो ऐं हिन कम में भलाईअ में ऐं हूअं पैसा खपी बि वेंदा आहिनि पर हिन में जे तावन कंदो त तव्हांजी सुठी ॻाल्हि आहे
ऐं साईं जो रोज़ो तयारु थी वेंदो तमामु बहितरीनु ॻाल्हि आहे हक़ सच जो पीर मुर्शिद उमर पीर ज़बरदस्त सही आहे साईं उमर पीर जेको आहे 1996 में दरिया खणी वियो वरी जेको आहे कॾहिं आयो साईं 2009 में 2009 में वरी साईं वापसि अची वियो ज़बरदस्त अच्छा हिन सां गॾु ॿी बि क़बर हूंदी कंहिं दौर में जेका दरिया खणी वियो जेको जंहिं ते सिबियाणी लिखियलु हूंदो हो हिकिड़ो उमर पीर ॿियो सिबियाणी सिबियाणी हा बहरहाल ही हिकिड़ी तारीख़ आहे ही साईं 200-250 साल ॿी ॻाल्हि ॿुध मूंखे पुराणो। हा मूंखे औलाद कोन पियो थिए मुर्शिद उमर पीर बचिड़ो ॾिनो जेको हींअर जवान थी वियो आहे जेको चवे थो हक़ सचे पीर मुर्शिद उमर पीर नंढड़ो उनजो नालो आहे गुलाम मुजतबा भुर्ट ज़बरदस्त तमामु बहितरीनु साईं यादगिरी थी वई ऐं मूंखे आवाज़ आयो त इहो पुटु अथई मुर्शिद उमर पीर पुटु ॾिनो आहे अलाह खां वठी अच्छा